तुम परी छोट पिलाटी तुम परी छोट पिलाटीए गाँ चाहालीर चाट सीए चेहराटी तार डौल डाउल बुद्धि रे ताहार सरिकिए छाड़ी जाइथिला दिने झड़ी बाहरिला सीए पाठ पढ़ी बाटे जाऊ जाऊ खसी गला गड़ मुह माड़ी तले गला पड़ी गुरुजी देखिले देह तार पानी कादुअरे सर सर हिड़े हे सेतिकी खातर न करी आसी होई तरबर पचारिले गुरु एकी हेला एते सरी तते किए कला कहिला पिलाटी कहिला बेगे आसु आसु कादुअरे गोड़ खसी गला हेला दशहरा छुट्टी बेल साथी पिला डाकी कला मेल बाली गोड़ी माटी पकाई सबिहे गाँ बाट कले समतुल ଏହା ଦେଖି ଲୋକେ ହେଲେ କାବା ଡକାଇଲେ ଗୁରୁ ଚାଟ ସଭା କହିଲେ ଏଭଳି ଭଲ କାମ କଲେ ଦୁନିଆରେ ଦିନେ ବଡ଼ ହବା ବଡ଼ ହେଲା ଦିନେ ସେହି ପିଲା ମଧୁ ବାରିଷ୍ଟର ବୋଲାଇଲା ଦେଶ ପାଇଁ କେତେ କାମ କରି ସିଏ କାଳେ କାଳେ ଯଶ ରଖିଗଲା କହିଲା ଜାତିର କାନେ କାନେ ଉଠିବୁ ଆଉ ତୁ କେତେ ଦିନେ ପୂର୍ବ ଗୌରବ ପୂର୍ବ ମହିମା ପଡୁନାହିଁ କିରେ ତୋର ମନେ ତେଜ ଭରା ତାର ବୀରବାଣୀ ନବ ଜାଗରଣ ଦେଲାଣି ନୂଆ ଜୀବନର ଆଲୋକ ଦେଖାଇ କୋଟି ଜନ ମନ ନେଲା ଟାଣି। ନମସ୍କାର।